नमस्कार विद्यार्थी कन्नड एक्सलेंस अकाडमी यूट्यूब चैनल के तमगे आत्मीय स्वागत। यह वीडियो अंकित नाम अंदर प्रॉपर नाउन ऐन तिलियोण। अंकित नाम अरे नाम पद व्यवहार उपयोग के इटक हूँ अंकित नाम करियुत्तारे। नाम पदली अंकित नाम कूड़ा वे उदाहरणे अंकित नाम के उदाहरण नोड़ो। व्यक्ति संबंधी अंकित नाम पद व्यक्ति संबंधी अंकित नाम पद नोड़ो। शंकर रंग राम कृष्ण गौतमी सिद्धार्थ पुनीत रजनीकांत हीगे व्यक्ति संबंधी नाम पद नंतर नदी संबंधी अंकित नाम पद गंगा ब्रह्मपुत्र कावेरी विंध्याद्री हिमालय तपति इत्यादि नदी संबंधी अंकित नाम पद नोड़बहुदु। नाम पदली अंकित नाम कूड़ा वे स्थल संबंधी अंकित नाम पद स्थल संबंधी अंकित नाम पद तोण। बेंगलूरु कर्नाटक अमेरिका भारत रश्या आंध्र प्रदेश तमिलनाडु इवेलू कूड़ा नाम पदल अंकित नाम पद के उदाहरण। अंकित एंदरे व्यवहार अनुकूल के इट्ट हेसरुगळन्नु अंकित नाम एंदु करियुत्तारे। इन्नु मरगळिगे संबंधिसिदंते अंकित नाम पदगळन्नु नोडोण। मर एन्नुवुदु ओंदु रूढनाम अदे अंकित नाम के तगोंडाग अंकित नाम अंदरे अनुकूल के इट्ट हेसरुगळु उदाहरणेगे बेवु होंगे तेंगु अश्वत्थ मर हीगे ಮರಗಳಿಗೆ ಇಟ್ಟಂತಹ ಹೆಸರುಗಳು ಅಂಕಿತ ನಾಮ ಪದಗಳಾಗುತ್ತವೆ. ವಸ್ತುಗಳಿಗೆ ಸಂಬಂಧಿಸಿದಂತೆ ಅಂಕಿತ ನಾಮ ಪದಗಳನ್ನು ನೋಡೋಣ. ವಸ್ತುಗಳಿಗೆ ಸಂಬಂಧಿಸಿದ ಅಂಕಿತ ನಾಮ ಪದಗಳು ಯಾವ್ಯಾವು? ಅವು ಪುಸ್ತಕ, ಪೆನ್ನು, ಮನೆ, ಬಾಗಿಲು, ಕಿಟಕಿ, ಬೆಂಚು ಇಂತಹ ವಸ್ತುಗಳಿಗೆ ಇಟ್ಟಂತಹ ಹೆಸರುಗಳನ್ನು ಕೂಡ ನಾವು ಅಂಕಿತ ನಾಮ ಪದಗಳು ಎಂದು ಕರೆಯುತ್ತೇವೆ. ಇದಾಗಿದೆ ನಾಮಪದ ಎಂದರೆ ಏನು. ನಾಮಪದ ಎಂದರೆ ಯಾವುದೇ ವ್ಯಕ್ತಿ, ವಸ್ತು, ಸ್ಥಳ, ಪ್ರಾಣಿಯ ಹೆಸರನ್ನು ತಿಳಿಸುವಂತಹ ಪದಗಳಿಗೆ ನಾಮಪದ ಎಂದು ಕರೆಯುತ್ತಾರೆ. ಇದನ್ನೇ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಅಲ್ಲಿ ನೌನ್ ಎಂದು ಕರೆಯುತ್ತೇವೆ. ನಾಮಪದಕ್ಕೆ ನಾವು ಹಲವಾರು ವಿಧಗಳಲ್ಲಿ ನೋಡಬಹುದು ನಾಮಪದವನ್ನು. ಅದೇನೆ ಅಂಕಿತ ನಾಮ, ರೂಢನಾಮ ಹೀಗೆ ಹಲವು ವಿಧಗಳಲ್ಲಿ ಅಂಕಿತ ನಾಮವು ನಾಮಪದದ ಒಂದು ಬಗೆಯಾಗಿದೆ. ಅಂಕಿತ ನಾಮ ಎಂದರೆ ವ್ಯವಹಾರದ ಅನುಕೂಲಕ್ಕೆ ಇಟ್ಟಂತಹ ಹೆಸರುಗಳನ್ನು ನಾವು ಅಂಕಿತ ನಾಮ ಎಂದು ಕರೆಯುತ್ತೇವೆ. ಅಂತಹ ವ್ಯವಹಾರದ ಅನುಕೂಲಕ್ಕೆ ನಾವು ಮನುಷ್ಯರ ಹೆಸರು, ವಸ್ತುಗಳ ಹೆಸರು, ಪ್ರಾಣಿಗಳ ಹೆಸರು ಹಾಗೂ ಸ್ಥಳಗಳ ಹೆಸರು ತಿಳಿದುಕೊಂಡೆವು. ಆಗಿದೆ ಅಂಕಿತ ನಾಮ ಎಂದರೇನು ಉದಾಹರಣೆ ಸಹಿತ ವಿವರಣೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು.